रामाञ्जनेयतनयं वीरं रामसेवापारायणं सुग्रीवसचिवं वन्दे सुखोत्तीर्णमहादितं गोष्पादिकृतवारशिं मशीकृतराक्षसं रामायणं महामालारत्नं वन्दे नीलात्मजं आञ्जनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशक्षममहान्तं वन्दे लङ्काभयकरम् उल्लङ्घ्यं सिन्धुं सलिलं यशोकवह्निं जनकात्मजाय आदाय तनैव ददाह लङ्कानमामितं प्राञ्जलि रामाञ्जनेयम् आञ्जनेयमति पटालनं कंचनाद्रि कमनीय विग्रहं पारिजात तरुमलवासिनं भवायामि पवमाननन्दनं यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं भाष्पवारिपूर्णलोचनं मारुति नमत राक्षसान्तकं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगताम् अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत् असाध्य साधक स्वामिन् असाध्य तव किं वदा रामदूतं कृपा सिंधो मत्कार्यं साधय प्रभो अंजनागर्भ संभूतो वायुपुत्रो महाबल कुमारो ब्रह्मचारी च तस्मै श्री हनुमते नमः महाव्याकरणाम्बुधि मंतमानसमंदरं कवयन्तं रामकीर्त्या हनुमत्तम् उपास्महे।